तो आज के व्लॉग की शुरुआत गरम चाय के साथ। तो राम राम जी सारयां नै। अड़ै मैं लाग गी थी चून बेण तड़के तड़क, फेर मन्नै रोटी बणाया बाद कर ली थी बासण मांजण की तैयारी। तो मन्नै देख्या बहुत जाड्डा है, तो गरम पाणी लिया और उसमें मांजे बासण। देख लियो, आड़ै लाग रही थी मैं बासण मांजण। इतना में मन्नै देख्या जे मेरी माँ ले आई थी घणी ए सब्जी, सब्जी आला आ गया था। देख लियो, धनिया धुनिया बहुते सिस्टम सा ले आई थी मेरी माँ। फेर सूरज देवता भी आ गए थे, तो न्यू बोल्या ला घणे दिन हो गए थे हमनै दर्शन दे दे, ज्यूं ये बालक बाहर धूप में उड़ावां थे पतंग। फेर मिसिका के जूते धर दिए थे मन्नै थोड़ी देर गाम में। ये देख लियो, म्हारे गोसे धरे जिसमें हम सीके करां सांझ नै, या मिसिका नहा के खावै थी मूंगफली, भी नला दी थी मेरी माँ नै, न्यू बोली घाम लिकड़ रही है, नहा ले तू भी ले। फेर भी गैल्ला नहा ली थी, गैल्ला खावै थी मूंगफली। अर म्हारी गाय देख लियो बाहर घाम में बंध रही है। अर धूप का मौका ठांदे होए मैं भी लाग गी थी असाइनमेंट भरण। अर इतने खुशी न्यू बोली मैं किमे खाण खातर लियाऊं, ताम ये भरो हो। तो देखो या के बट्टी ही ल्याई है, बेरा नी खाए जावै सारा दिन। वा गई थी चीज लेण। अर देख लियो, सारे अड़ोसी पड़ोसियां नै इतनी हाण में कपड़े भी धो दिए थे, अर म्हाम भी फेर धोण की सोच तो रहे थे। इतनी हाण में मन्नै गैल्ला बा लिए थे आज बाल, मखा मैं भी बा ल्यूं बाल, घाम में तो सही ही हो जाएंगे। फेर मैं मेरी चोटी के लाग रही थी किमे किमे करण, अर फेर दोबारा तै फेर लाग गी थी मैं मेरे असाइनमेंट भरण। मखा तो घाम में बाहर बैठ के भरूंगी सारे के सारे, रोज भीतर भरूं हूँ, जमा कैल हो ली। खुशी मेरे खातर दो पेन और ले आई थी दुकान पर, तो फेर मेरे पापा भी धूप लावै थे अड़ै। अर इन दोनुआं की चाल रही थी अड़ै गहन वार्तालाप, पर मेरी माँ बणावै थी अड़ै गैल्ला ए चाह। देख लियो, मेरी माँ लाग रही है चाह बणाण। मेरी माँ तो सारा दिन चाह, कदे दूध, कदे किमे बणाए जावै सारा दिन बेचारी। अर इतनी हाण में मेरी ताई भी आ गी थी, म्हारै, न्यू बोली ला घाम ले ल्यूं। अर फेर मिसिका न्यू बोली, ले बेबे, आज तो मैं ए काढ द्यूं झाड़ू, तो रोज काढै, तो कपड़े धो ले इतने, ले मैं झाड़ू काढूं हूँ। फेर म्हामनै ले ली थी अड़ै मशीन, धूप का मौका का फायदा ठांदे होए म्हाम लाग गे थे अड़ै कपड़े धोण। ये मेरी माँ एक गेड़ा तो ऐ लिया था काढै थी मैं, अर दूसरे गेड़ा थी ये सारा दिन दराणी जिठाणी आई रहा, बेरा नी के बतलावै है इसे। अर फेर मेरी माँ लाग गी थी अड़ै सांझ खातर आलू गाजर मटर चीरण, अर या गैल्ला ए बैठी थी। अर मैं इतनी हाण में मानसी भी सेंटर में तै आ गी थी, अर मन्नै कर ली थी अड़ै मिर्च कूटण की तैयारी। आपनै बेरा है म्हाम हरी मिर्चें खाए करां हां। अर या दो ही फेर बतलाण लाग गी थी। इस खुशी की तो सारा दिन बातें नी खत्म होंदी। तो ठीक है, बाय बाय, कल मिलते हैं एक और नए व्लॉग।